Chemistry class 9 बाब पंजो physical states of matter सबक चऊं plasma state and Bose-Einstein condensate आऊं आहियां chemistry जो उस्ताद नजजुल चन्ना अवां खे सिमरन लाइन स्कूल में भलीकार असांजे अॼोके लेक्चर जा मौज़ू आहिनि प्लाज़्मा स्टेट ऐं बोज़-आइंस्टाइन कंडेंसेट ही मादे जूं टीं चौथीं ऐं पंजी हालत आहे इन खां अॻु असां सॉलिड लिक्विड गैस जे बारे में पढ़ी आया आहियूं हाणे असां इन्हनि जे बारे में तरतीबवार सम्झंदासीं प्लाज़्मा स्टेट English scientist William Crookes identified the fourth state of matter known as plasma. अंग्रेज साइंसदान विलियम क्रूक्स मादे जी चौथी हालत प्लाज़्मा डिस्कवर कई just as a liquid will boil changing into a gas when energy is added जीअं कंहिं पाणियाठ में गर्मीअ खे दाख़िल कजे कंहिं पाणियाठ खे गरम कजे त उहो गैस में तब्दील थी वेंदो आहे ईअं ई हीटिंग अ गैस विल फॉर्म अ प्लाज़्मा कंहिं गैस खे तमामु घणो गरम कजे त प्लाज़्मा ठही पवंदो अ सूप ऑफ पॉजिटिवली चार्ज्ड पार्टिकल्स एंड नेगेटिवली चार्ज्ड पार्टिकल्स हिकु अहिड़ो सूप हिकु अहिड़ी मिलावट जंहिंमें पॉजिटिवली चार्ज्ड आयन्स यानी जेकी प्रोटॉन आहिनि जेके न्यूक्लियन आहिनि उहे ऐं वरी नेगेटिवली चार्ज पार्टिकल्स इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे अलॻि अलॻि आज़ाद पिया फिरंदा प्लाज़्मा स्टेट में एटम जेको आहे उहो पाण टुटी पवंदो आहे हुनजो मर्कज़ वाधू चार्ज वारो अलॻि थी वेंदो आहे ऐं इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे उन खां अलॻि पंहिंजनि शेल्स मां निकिरी धार पिया रोटेट कंदा आहिनि अहिड़ी मादे जी हालत खे असीं प्लाज़्मा स्टेट सॾियूं था प्लाज़्मा इज सुपर हीटेड मैटर प्लाज़्मा आला दर्जे ते गरम मादो हूंदो आहे so hot that the electrons are ripped away from the atoms forming an ionized gas एतिरो गरम जो एटमनि खां उन्हनि जा इलेक्ट्रॉन खसिजी वेंदा आहिनि ऐं हिकिड़ी आयोनाइज़्ड गैस ठही पवंदी आहे इट कंप्राइज़िस ओवर 99% ऑफ द विज़िबल यूनिवर्स इहो प्लाज़्मा स्टेट असांजी जेका नज़र ईंदड़ काइनात आहे उनजो 99% प्लाज़्मा स्टेट ई आहे इन द नाइट स्काई राति जो आसमान में प्लाज़्मा ग्लोज इन द फॉर्म ऑफ स्टार्स निब्यूलास एंड इवन द auroras that sometimes ripple above the north and south poles या प्लाज़्मा स्टेट आहे ई आहे जेका राति जो सितारनि जी सूरत में तव्हांखे रोशनी चमकंदी नज़र अचे थी निब्यूलास जेके सितारनि जा थींदा आहिनि जेकी पाण में टकराव थींदो आहे ऐं उतां रोशनी फैलिजंदी आहे उहो बि प्लाज़्मा जो ई हिकिड़ो इज़हार आहे हिकिड़ी सूरत आहे ऐं अरोरास जेके नॉर्थ पोल ऐं साउथ पोल ते असांखे हिकिड़े क़िस्म जी रोशनी जी लहर नज़र ईंदी आहे उहो पिणु प्लाज़्मा जो ई हिकिड़ो क़िस्म आहे that branch of lightning that cracks the sky is plasma so are the neon signs along our city streets जेकी असांजे घिटियुनि में राति जो मोटल्स ते होटल्स ते ॿाहिरि नियान जा जेके ट्यूब ऐं नियान जा जेके ॿरंदड़ बोर्ड लॻल हूंदा आहिनि उहे पिणु प्लाज़्मा जो ई इस्तेमालु आहे एंड सो इज़ अवर सन असांजो सिजु उन में बि जेको मादो आहे उहो प्लाज़्मा वारी हालत में आहे द स्टार दैट मेक्स लाइफ ऑन अर्थ पॉसिबल इहो सिजु जंहिंजे करे असांजी धरतीअ ते हयाती मुमकिन आहे इहो पिणु प्लाज़्मा जो ई हिकु इज़हार आहे सम एग्ज़ाम्पल्स ऑफ डेली लाइफ आर एज़ फॉलोज़ असांजी ज़िंदगी में प्लाज़्मा स्टेट जेका चौथी आहे उन जा कुझु इस्तेमाल ही आहिनि द लाइटनिंग मेक्स प्लाज़्मा नेचुरली जेका खिवण आहे उहा पिणु प्लाज़्मा स्टेट जो ई हिकिड़ी सूरत आहे द आर्टिफिशियल यूज़िस ऑफ प्लाज़्मा इंक्लूड फ्लोरिसेंट लाइट बल्ब्स नियान साइंस नियान जा जेके बोर्ड लॻल हूंदा आहिनि या जेकी फ्लोरिसेंट लाइट बल्ब आहिनि इहे समूरा प्लाज़्मा जा मसनूई इस्तेमाल आहिनि द यूज़ ऑफ प्लाज़्मा डिस्प्ले ऑफ टेलीविज़न आर कंप्यूटर स्क्रीन्स ऐं टेलीविज़न ते प्लाज़्मा जो इस्तेमालु
The plasma lamps and globes are popular in children's toys and room decoration. कमरनि जी सजावट जे लाइ ऐं ॿारनि जे रांदीकनि में पिणु इन प्लाज़्मा जूं जेके लैम्प्स बतियूं थियनि थियूं ऐं ग्लोब आहिनि उहे ॿारनि में तमामु घणा मक़बूल आहिनि, उन्हनि खे वणंदड़ हूंदा आहिनि. Scientists are experimenting with plasma to make a new kind of nuclear power. साइंसदान इन कोशिश में आहिनि त प्लाज़्मा मां हिकिड़े नए क़िस्म जो न्यूक्लियर पावर ईजाद कजे, कॉल्ड फ्यूजन, जंहिंखे असां फ्यूजन चऊं था पिया. अहिड़े क़िस्म जा हू तजुर्बा कनि था, which will be much better and safer than ordinary nuclear power with less radioactive waste. इहो जेकॾहिं तजुर्बो कामयाबु थी वियो त असां वटि जेको इहो न्यूक्लियर पावर हूंदो उहो आम तौर ते इस्तेमालु थींदड़ न्यूक्लियर पावर खां घटि रेडियो एक्टिव वेस्ट वारो हूंदो ऐं तमामु घणो महफ़ूज़ ऐं बहितर पिणु हूंदो. बोज़ आइंस्टाइन कंडेंसेट, जंहिंखे असां शॉर्ट फॉर्म में BEC चऊं था, ॿ साइंसदान हुया, सत्येंद्र बोस ऐं ॿियो अल्बर्ट आइंस्टाइन, जन 1920 में मादे जी हिकिड़ी अञा ॿी यानी पंजी हालत जेका आहे उहा डिस्कवर कई. But they did not have the equipment and facilities to make it happen at that time. पर उन वक़्तु हिननि ॿिन्ही वटि न अहिड़ो सामान हुयो, न सहूलतूं जो असांखे मादे जी इहा हालत करे पॉसिबल करे ॾेखारनि. Afterwards, in 1995, two other scientists, Eric Cornell and Carl Wieman, also proposed another state of matter known as Bose-Einstein condensate, जंहिंखे असां BEC चऊं था. B इन जे नाले मां खयो वियो, सत्येंद्र बोस जे नाले मां, ऐं E आइंस्टाइन मां, C जेको आहे उहो कंडेंसेट. 1995 में वरी ॿिनि साइंसदाननि, एरिक कॉर्नेल ऐं कार्ल वीमेन, पिणु अहिड़े क़िस्म जी मादे जी हालत जी अॻकथी कई. They discovered that as plasma are super hot and super excited atoms. हुननि इहो ॿुधायो त जीअं प्लाज़्मा तमामु घणो गरम ऐं तमामु घणे एक्साइटेड एटमनि वारी मादे जी हालत आहे. जीअं ॾिसो हिते तव्हांखे जेकी पॉज़िटिव आयन्स आहिनि उहे ऐं इलेक्ट्रॉन जेके आहिनि आज़ाद हिक ॿिए खां परे टुटल छिॻियल नज़र अचनि था. The atoms in a Bose-Einstein condensate are totally opposite. पर BEC में Bose-Einstein condensate में वरी एटम इन जे उबतड़ हूंदा आहिनि. They are super unexcited. उहे तमामु किरियल हद ताईं अनएक्साइटेड हूंदा आहिनि. एंड सुपर कोल्ड एटम्स, ऐं उहे तमामु घणा थधा एटम हूंदा आहिनि. हाणे इहे एटम जीअं जीअं इन्हनि खे थधो कयो वेंदो त इन्हनि जी एक्साइटमेंट बि ख़तमु थी वेंदी, चुरपुर बि ख़तमु थी वेंदी, ऐं इहे जेको आहे सो तमामु घणा थधा हूंदा आहिनि. इन्हनि जी जेका एनर्जी आहे उहा इन्हनि खां खसी वेंदी आहे. तॾहिं वञी करे ठहंदो आहे बोज़ आइंस्टाइन कंडेंसेट. अचो त पहिरियां असां कंडेंसेशन खे सम्झूं. कंडेंसेशन तॾहिं थींदी आहे when several gas molecules come together and form a liquid. जॾहिं खोड़ सारा गैस जा मॉलिक्यूल हिक ॿिए सां चिंबड़ंदा वेझो ईंदा आहिनि ऐं लिक्विड ठहंदो आहे, त इनखे चइबो आहे कंडेंसेशन. It all happens because of a loss of energy. इहो तॾहिं थिए थो जॾहिं इन्हनि मॉलिक्यूलनि जी जेका एनर्जी आहे उहा विञाइजंदी थी वञे, उन्हनि खां खसिजंदी थी वञे. Gases are really excited or energetic atoms. गैस जा जेके मॉलिक्यूल हूंदा आहिनि उहे तमामु घणा मुतहरिक हरकत कंदड़ हूंदा आहिनि. when they lose energy, जॾहिं उन जी तवानाई ख़तमु थी वेंदी आहे, उन्हनि खां खसी वेंदी आहे, they slow down, उहे आहिस्ते पंहिंजी चुरपुर विञाईंदा वेंदा आहिनि. and begin together, ऐं पाण में गॾिजंदा वेंदा आहिनि. they can gather into one drop, ऐं पोइ उहे हिकिड़े वॾे फुड़े में ड्रॉप में तब्दील थी वेंदा आहिनि. The BEC, Bose-Einstein condensate, happens at super low temperatures. Bose-Einstein condensate जेको आहे उहो तमामु घणनि किरियल टेम्परेचर्स ते थींदो आहे. when we get a temperature near absolute zero. जॾहिं असां टेम्परेचर खे एब्सोल्यूट ज़ीरो ताईं पहुचायूं, तमामु घणी थधि आहे. हे हिकिड़ो थ्योरिटिकल टेम्परेचर आहे, यानी एतिरी थधि आहे जेतिरी असां किथे अञा एक्सपीरियंस नथा करे सघूं. ओतिरी थधि ताईं खणी वेंदासीं त ऑल मॉलिक्यूलर मोशन स्टॉप्स ड्यू टू डिप्लीशन ऑफ एनर्जी. जेकी बि मॉलिक्यूलर हरकत आहे, चुरपुर आहे, उहा समूरी ख़तमु थी वेंदी, छो त तवानाई जेका आहे उहा एब्सोल्यूट ज़ीरो ते मॉलिक्यूलनि खां खसिजी वेंदी. एंड एटम्स बिगिन टू क्लम्प, ऐं एटम पंहिंजो पाण में चिंबड़ंदा वेंदा, गॾु थींदा वेंदा. द रिज़ल्ट ऑफ दिस क्लम्पिंग इज़ द BEC. ऐं इन पाण में एटमनि जे मिड़ण जे करे
जेको हिकिड़ो ज़रो ठहंदो उनखे था असां चऊं बोज़ यानी हिकिड़ो ज़रो, या इन सूरत हाल खे इन हालत खे चऊं था बोज़ आइंस्टाइन कंडेंसेट। इन कॉमन वी कैन नॉट सी दिस स्टेट इन ऑब्जर्वेबल नेचर। आमतौर ते इहा नज़र ईंदड़ फितरत में तव्हां मादे जी हालत नथा ॾिसी सघो, because it is very difficult to reach at very low temperature under normal lab conditions. छो त हिन एब्सोल्यूट ज़ीरो ताईं पहुचणु आम हालतुनि में नामुमकिन आहे। हीअ असांजो सॉलिड आहे जंहिंमें एटम आहिनि। इनखे जॾहिं असां तमामु घणो इनखे जेॾी महिल जो असां तमामु घणो थधि ॾींदासीं, उनखे एब्सोल्यूट ज़ीरो ताईं पहुचाईंदासीं, तॾहिं वञी करे बोज़ आइंस्टाइन कंडेंसेट ठहंदो। इहे जेके एटम आहिनि इहे क्लम्प थी वेंदा, पाण में मिली वेंदा ऐं हिकिड़ो ज़रो ठाहींदा जंहिंखे चइबो आहे बोज़। ऐं मादे जी हिन हालत खे असां सॾींदा आहियूं बोज़ आइंस्टाइन कंडेंसेट। असांजो जेको लेक्चर हिते पुॼाणी ते पहुतो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंधु ऑनलाइन स्कूल।